राम राम राम। एक बैसाख री बात हुणाऊं, ध्यान लगाए सुणजो, लाइक करजो, सब्सक्राइब भी करजो। एक राजा हा, एक ही बौंदरी ही। राजा गंगा जी में हिनोन करना जाता। जाता राजा रो कोई नेम होतो, बढ़िया ब्रह्म मुहूर्त होतो, 4 बजे री टेम राजा हिनोन करने जाता। जाता तो वो जल गंगा जी रो पानी जकलोड़ो पड़तो, अड़ने अड़ने यूं बहतो रहतो। का भाई राजा कह्यो, हूँ हेंगा हूँ मोटो हूँ, राजा हूँ, एड़ो कुण है भाई, मैं हूँ ही पहला झूले के। तो भाई किणी कह्यो के भाई पतो करो, 4 बजे री टेम और ब्रह्म मुहूर्त री टेम, मैं हूँ पहला कुण झूलिया करे। तो भाई राजा अठी अठी बात कीनी, पतो कियो। यो करतो के भाई दूजो दिन भले ही गया राजा हिनोन करने गंगा जी में, वो जल तो जकलोड़ो ही पड़्यो, वो यो अड़ने अड़ने बह पानी पड़्यो। का भाई राजा कह्यो, इयो तो कोई पतो लागे कोई नी, इयो करो के भाई किनी पहरेदार राख दो, जको आपे पतो कर ले। पहरेदार के टाल तो ठा पड़े कोनी भाई, कुण जल जकोले, कोई मिनख मानवी है, कोई जीव जंतु है, कोई ठा पड़े कोई नी। इयो कर दूजो दिन राजा कोई भाई कोई पहरेदार राख दिया। एक बौंदरी आई, झपके नाऊं, झपके झूलूं, सवा पोर अंधारे नाऊं, राजा जी हूँ पहला नाऊं। भाई बौंदरी झूल बात गी परी। का भाई उण राजा रे हाली बालदा राखोड़ा, वो कहे राजा एक जिनावर है, है कुणी है, मैं बोलते हुण्यो, पण हो कुणी वो मने ठा कोनी, मैं डर गया के। तो के काले आवे जके नी, थे चार जणो पहरेदार हो, थे पकड़ लीजो। दूजो दिन होयो ने राजा आया भले ही झूलने, गंगा जी में हिनोन करने, नीर तो बहुत जकलोड़ो पड़्यो। राजा कह्यो, मैं चार चार जणों ने पहरेदार राख्या है, थूं भले ही जीव जंतु हो, भले ही मिनख मानवी हो, उन्हें पकड़, थे चार जणा। दूजो दिन बाई पानी रे मों डुबकी लगान ढूकी ने के, झपके नाऊं, झपके झूलूं, सवा पोर अंधारे नाऊं, राजा जी हूँ पहला नाऊं। बाई कन झूलन ढूकी ने वो चारों ही होया दौड़ा जाओ पकड़। के राजा, ओ जिनावर है, ओ थूं पहला झूले, एन मैं तो बोलते हुण्यो। इयो कर परो भाई वो पकड़ राजा रे ढोलियो होतो मोसो बढ़िया, डीगो थको होतो, राजा रे तो ढोलियो बढ़िया ही होया करे थे, खुश होई। उन्हें ले जान पागे रे बांधी। बांधी इने का भाई राजा खेंकारो थूकता, बा साट देती। इयो करते करते बिने आशा रहेगी। आशा रही राजा रे कोई हात रोण्यो ही, हातों ही, हात रोण्यो ही, बे हातों ही बोंजड़ियो ही, कोई टाबर टिंगर नहीं हो। का भाई राजा इयो कह्यो, ओ जिनावर है, अबोल है, बोल सके कोनी, इने आशा है, कोई बसो बसी होई, कोई भले भाई जानवर है तो जानवर ही होई, पण अपोरा कर्म कोम आई। इयो कारण इने दुख पीड़ लागे नी, जनो एक ढोल मेल लियो कने जको राणियों ने कह्यो भाई के दुख पीड़ लागे जनो थे डाको ठोकजो जको हूँ कठी भी होऊँ तो आऊँ के। का राणियों विचार कियो के आपे हात राणियों हो, बौंदरी रे कोई कंवर जलमी, भले कंवरी जलमो, तो अपोरो मेणो लागी। के देखो तो खरी हात राजा रे राणियों हात ही बोंजड़ियो है। ओ तो सेठ बेई कोन के। इयो कर परो। आपे ई डाको दो जको राजा आई रखे, राजा कहे हदई डाका देता ही रहे, जो कोनी आओ कोन। हातों ही भेळो हो, ठोक्यो ढोल रे डाको। डाको ठोक्यो न का भाई, राजा दौड़े दौड़े आयो, घिरे आयो, उनका कहीं नहीं। राणियों बैठी, बौंदरी पर एक पर बैठी, इयो विचार की। राजा कहे के, ओ कोई, के मैं तो यहीं बैठी डाको ठोक दियो के। का भाई, 4-5 दिन होया, का बौंदरी दुख पीड़ लागी। का बो डाको दीनो ही कोनी। के भाई राजा आपो ने कहन गया के कोई कंवर जलमी, कोई कंवरी जलमी, तो आपो रो मेणो लागी, आपे एनी आंखें बांध दो। का भाई बौंदरी रे कंवर जलमियो। कंवर जलमियो अन का राणियों कह्यो, देखो तो खरी, आपो रो नाक बढ़ जाई, आपे तो कोई आपो रो मोन कम पड़ जाई, आपे एनो कोई इलाज करो, उकोड़े माथे फेंक दो। का भाई बे हातों ही राणियों भेळी हो, बौंदरी रे बांधी आंख्यों, आंख्यों बांध कंवर ने ले जार उकोड़े माथे फेंक दी, जके छोटा छोटा ढगला पड़्या तो बे नोख दिया। नोख बौंदरी आंख्यों खोली, बौंदरी बापड़ी अबोली, बिन जाणे भाई ये ढगला ही है तो कोई ठा होए। का भाई ढगला साटन ढूकी। जिते भायो आयो कुंभार, हदई आयो कुंभार ही कोई पहुंची। का भाई वो कोई उकोड़े माथे कोई सुगता आयो, वो आपणे ठों घण पकाण वास्ते इयो कर परो। का भाई कुंभार कह्यो, आज तो भाई होने रो हुरज उगो के, मन तो कंवर लादो उकोड़े माथे, एड़ो कर्म कठे हो, मैं तो जिनकी हाट रो हाट आयो, काले रा धोला आया, धोले रा गुगड़ा आया। एड़ो तो मारे दिन मोन घिरे आयो आज के जोरदार ओडी में घात परो ले गयो घिरे। कुंभारी ने कह्यो, आज अपोरे होने रो हुरज उगो है, मने तो कमर लागो। का कुंभारी कह्यो, आज तो अपोरो के भाई हाडको रो धणी होयो, मेणो तो भागो, के भाई कुंभार रे बच्चो होयो भाई। अइयां कन भाई पाल पोण दूध पान मोटो कियो, मोटो कियो ने कहतो नी के भाई जाया जरा पूत, कात्या जरा हूत, पराया पूत तो पे पराया हुआ करे। बे राजी भलो ही हो। अइयां कर भाई वो कुंभार पाल पोषण मोटो कियो। जेड़े कोई पिणियारियों भाई पाणी ने जाती, जेड़े वो घड़ा फोड़ा देतो भाटा ठोक। का भाई उण कह्यो, आने पूछ्यो, आगे पाछो पूछ्यो, लड़को किनो है के? किणी कह्यो, भाई कुंभार रे घरे नेनो मोटो होयो, कुंभार रो ही होवेला के। का बो पिणियारियों गी भाई ओळ फोलन गी। के कुंभार रा बेटा थारे बेटे ने राख दी, म्हारे हदा हदा घड़ा फोड़ावे के। म्हां के भाई राख दे। भाई एक दिन ओळबो आयो, दूजे दिन आयो, वो हदा हदा घड़ा तो फोड़ा दे। इयो कर परो कुंभार मन में होस्यो, परायो पूत तो परायो ही होया करे। उगतो ही आज ओळबा लावे, मोटो होई ने कोई धोळो दिन करी के। इयो कर परो उने हका किया ने का बो अठूं निकल गयो। घिरूं बिने री आई, मोटो होयो पसे री आई ने घिरूं निकल गयो। एक मोटो सेटी बड़ पीपळ हो, उण पीपळ माथे जान बैठ गयो। बड़ पीपळ हेठे कोई चार सहेलियां आती, जको पीपळ री बात करने बेसागरी। पीपळ नीचे बात करती बेसागरी, के बात करते करते वो ऊंसो पाणी रो टपको नोक्यो। का स्यारों कह्यो, भाई, तेरे एड़ी लागी है, आज कोई एड़ो भगवान रे घरे संचार होवे तो मैं होवे तो कोई ठा के बैसाख महीने ते घणी लागी है। का भले वो पाणी रो सोटो नोके। का वे भाई ऊंची झांकी, के कुण मिनख मानवी है भाई, मने पाणी पावे कोनी के। का दोयों कह्यो, भाई, मैं तो पाणी पी ल्याऊं, दोयों कहे, मैं तो पियो कोनी, कुणी है, कोई ठा के। तो के बायां, पाणी तो मैं पाए द्याऊं, पण हूँ कूं जे थोने करनो पड़ी, के तू कह तो खरी, मैं तेरो मरो के। के इन पीपळ रे दोरी परकमा दो नी, तो हूँ पाणी पाऊँ, नी तो पाऊँ कोई नी के। इयो कर परो दोयों तो भाई पीपळ दोरी परकमा दी री, दोयों दी कोनी। इयो करते करते बे भाई 12 बरूं 15 बरी हुई, मोटी हुई, मोटी हुई और हवा पुसान ढूका, हवा उगड़े ही नी। अब बां सोरियों रा, दोयों रा हवा उगड़े, दोयों रा उगड़े कोनी। के भाई, ए नैनी मोटी स्यार ही भेळी हुई, भेळी रहती, काती भेळी, भाई, हिनोन कियो, बैसाख भेळो नायो, बड़ पीपळ भेळो हिस्यो, दोयों रा हवा उगड़े, दोयों रा क्यों को उगड़े नी के। इयो कर परो देश फिरिया, विदेश फिरिया, मोटे मोटे पंडितों ने पूछ्यो, पर दोयों रा हवा हुए, दोयों रा हुए नी। इयो कर बोरे घरे एक बूढ़ी दादी, बूढ़ी माँ आई। माँ ने कह्यो, माँ, ए सोरियों जावे जठे ही भेळी, बे जठे ही भेळी, थू ए कोई बातचीत करे, तू ध्यान लगान हुणी के। का भाई इयो कान बे स्यारों सोरियों ही भेळी जाती, करते करते भाई बे कठे पाणी ने जाती तो ही भेळी, कुसरा सोना लावने तो ही भेळी जाती, जठे बे भेळी री भेळी जाती। एक दिन बैठी ने के आई सहेलियों, जमकुड़ी रमकुड़ी, आपे के उठे पीपळ नीचे के आपे पीपळ बात करे ही बैसाख री, थी परकमा दीनी, मैं परकमा दीनी कोनी, इन वास्ते आपां रा हवा नी उगड़े तो कोई ठा के। तो के बात तो सही है। बूढ़ी माँ कहे, भाई थे कोई बात करो नी, हूँ तो आंखें आंधी हूँ, कोने बोली हूँ, मने कोई हुणीजे है कोनी, थे हंसो जणो मने टलो दीजो, जको हूँ भेळी भेळी हंसन ढूक जाऊँ। का भाई बात कीनी, हुण तो ली, तो ई टलो दीनो, डोकरी में हंसन ढूक गया। का डोकरी में भाई घिरे गी, के भाई एड़ी बात है, पीपळ माथे कोई मोनखो हो, उने परकमा दिया, भाई सोरियां उण मोनखे हूँ परणीज गी, कुण हो नी हो, पतो करो। का भाई अण ने पतो कियो के भाई वो तो कुंभार रो बेटो हो, इयो हो। पसे भाई कुंभार घिरे लड़्यो झगड़्यो, कुंभार घिरूं री आई निकाल दीनो, उण पीपळ माथे जान बह गयो, उण पीपळ ने परकमा दी, कुंभार रे बेटे हूँ परणीज गी। इयो कर परो तो हमें कोई करो के? तो विचार कियो, तो के भाई इयो करो, कुंभार रे बेटे ने परणाई दो, बेटी धन तो घिरे कदर है, कुंभार रे बेटे ने परणाई दी बे दो सोरियों। परणाई न का भाई कुंभार कह्यो के हमें भाई हूँ लेन कठे जाऊँ, गांव के हेंग भेळो कियो। इयो कहन भाई कुंभार ने बुलायो, उण बौंदरी ने बुलायो, राजा ने बुलायो। बे हेंगो ने भेळा कर गांव के, लो भाई, आ बहू बेटो किनो है? कुंभार कह्यो है मारो, बौंदरी कह्यो है मारो। रोणियो कह्यो भाई बे, रोणियो तो काठी काठी होई ही, तो ही भाई बे इयो कर हमें हेंग के भाई ओ टाबर म्हारे, बहू बेटो तो म्हारा है, तो यूं करो के भाई मोनको तो हों लारे हों देही, ना लारे ना देही, कोई सुखी है, कोई दुखी है, हुरज भगवान हकीकत है, किने नी राखे के। यूं कन हुरज भगवान जके कुंभारणी ऊभी रही, बोंदरी ने ऊभी राखी, एन राजा ने ऊभा राख्या। यूं कन तो हमें कोई करो? यूं कन हुरज भगवान कह्यो, ए हुरज भगवान, हकीकत होवे बा हकीकत रहणी। बोंदरी रो बेटो है तो बोंदरी रे तन में सेंस धार सूटी, कुंभार रो बेटो है तो कुंभार रे सेंस धार सूटी, कुंभार री बू रे सेंस धार सूटी नी राजा री राणी रे सेंस धार सूटी। यूं कर परो का भाई बोंदरी रे सेंस धार सूटी न वो बेटो सड़ सड़ सूंग न धापो। का कह्यो है, आज म्हारी माँ रो दूध सूंग आज ही धापो के मैं के जायो जन्म्यो दूध देख्यो ही कोनी के। का बा बोंदरी आशीर्वाद दीनी, बोंदरी रे पगे लागो। का भाई बे राणियों ने बुलाई के हालो भाई घिरे, आपे बधाओ। राणियों तो आई कोनी के भाई आज बोंदरी रे बेटो होयो है, बोंदरी रो मान बढ़ जाई, अन म्हारो मान बढ़े कोनी। यूं कन के हुरज भगवान बाप जी, बोंदरी रो बेटो है तो बोंदरी सेंस धार सूटी, कुंभार रो बेटो है, कुंभार सेंस धार सूटी कोनी। तो के बोंदरी ने तूटाड़ा हेंगो ने तूटजो, हुणो है बने भी तूटजो।